இந்த தினத்தில் சபையில் சனி பகவானால் கூறப்பட்ட இந்த நரசிம்ம ஸ்தோத்திரத்தை யார் ஒருவர் கேட்கிறார்களோ அல்லது சொல்கிறார்களோ அவர்கள் எப்பேற்பட்ட கெட்ட தசையில் இருந்தாலும் இந்த ஸ்தோத்திரத்தை கேட்பதன் மூலமாக அவையெல்லாம் நீங்கி அவர்களுக்கு நல்ல திசை ஆரம்பமாகிவிடும் கடன் கஷ்டம் என அனைத்தும் நீங்க பெறுவார்கள் என்பதாக சனி பகவான் கிருஷ்ண பகவானுக்கு கூறக்கூடிய வாக்கு அற்புதமான சக்தி வாய்ந்த ஸ்தோத்திரம் பிரம்ம சபையில் சனிதேவர் இயற்றிய இந்த ஸ்தோத்திரத்தை நரசிம்ம பகவான் மனமோ வந்து கேட்டு மனம் மகிழ்ந்து இந்த துதியை சொல்பவர் குறிப்பாக சனிக்கிழமையில் பிரதோஷத்தில் சனி பயிற்சியில் யார் இந்த நரசிம்ம ஸ்துதியை பக்தியுடன் பாராயணம் செய்கிறார்களோ கேட்கிறார்களோ அவர்களை ஒருபோதும் நான் தொந்தரவு செய்ய மாட்டேன் அவர்களது எல்லா தடைகளையும் துன்பங்களையும் நீக்குவேன் அவர்களது கெட்ட திசையும் நல்ல திசையாக மாறும் என்று சனி பகவான் நரசிம்மருக்கு வாக்கு கொடுத்துள்ளதாக இந்த ஸ்தோத்திரம் பல ஸ்ருதியில் வருகிறது இவ்வளவு சக்தி வாய்ந்த அற்புதமான ஸ்தோத்ரத்தை தான் நாம இந்த தினத்தில் பாராயணம் செய்ய போகிறோம் பார்க்கலாம் ஸ்ரீ நரசிம்ஹஸ்துன கிருத்தம் ஸ்ரீ கிருஷ்ண உலகோ பக்தி अनन्यगतिकाणां च प्रभुर्भक्तैकवत्सलः शनैश्चरस्तत्र नृसिंहदेवस्तुतिं चकारामलचित्तवृत्तिः प्रणम्य साष्टाङ्गमशेषलोक श्रीशनिरुवाच यत्पादपङ्कजरजः परमादरेण संसेवितं सकलकल्मषराशिनाशं कल्याणकारकमशेषनिजानुगानां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् सर्वत्र चञ्चलतया स्थितया हि लक्ष्म्या ब्रह्मादिवन्द्यपदया स्थिरयान्यसेवी पादारविन्दयुगलं परमादरेण सत्वं त्वम् नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यद्रूपमागमशिरः प्रतिपाद्यमाद्यम् आध्यात्मिकादिपरितापहरम् विचिन्त्यम् योगीश्वरैरपगता किल दोषसङ्गैः सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् प्रह्लादभक्तव हरिराविरासीत् सा हरिविरासीत् स्तम्बे हिरण्यकशिपुं य ऊर्वो निधाय उदरं न करैर्ददार सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यो नैजभक्तमनलाम्बुधिभूधरोग्रशृङ्गप्रपातविशदन्तसरीसृपेभ्यः सर्वात्मकः परमकारुणिकोररक्ष सत्त्वं न सिंहमयि देहि कृपावलोकम् यन्निर्विकारपररूपविचिन्तनेन योगीश्वराविषयवीतसमस्तरागाः विश्रान्तिमा पुरविनाशवतीं समस्तरागाः स त्वं सत्वं सिंहायि देहि कृपावलोकं यद्रूपमुग्रमरिमर्दनभावशाली सञ्चिन्तनेन सकला भवभीतिहारी भूतज्वरग्रहसमुद्भवभीतिनाशम् सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यस्योत्तमं यश उमापतिमग्रजन्म शक्रादिदैवतसभासु समस्तगीतं श्रुत्वैकसर्वशमलप्रशमेकदक्षम् सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् श्रीकृष्ण उवाच इत्थं श्रुत्वा स्तुतिं देवः शणिना कल्पितां हरिः उवाच ब्रह्मवृन्दस्तं शणिं तं भक्तवत्सलख श्रीनृसिंह उवाच प्रसन्नोऽहं क्षणि तुभ्यं वरं वरयशोभनं यं वाञ्छसि तमेव त्वं सर्वलोकहितावहं श्रीशणिरुवाच नृसिंह त्वं मयि कृपां कुरु देवदयानिधे मद्वा सरस्तव प्रीतिकरस्य देवतापते मत्कृतं त्वत्परं स्तोत्रं शृण्वन्ति च पठन्ति च सर्वान् कामान् पूरयेता तेषां त्वं लोकभावन श्रीनृसिंह उवाच तथैवास्तु शनेकं वै रक्षो भुवनसंस्थितः भक्तकामान् पूरयिष्ये त्वं ममैकं वच श्रृणु त्वत्कृतं मत्परं स्तोत्रं यः पटेत् शृणु याचयः मास्तु तस्य वै क्षणिर्नर देवं ततेति प्रत्युवाचः ततः परमसन्तुष्टो जयेति मुनयो वदन् श्रीकृष्ण उवाच इदं शनैश्चरस्यात नृसिंहदेव संवादमेतस्तवनञ्च मानवः शृणोति य श्रावयते च भक्त्या सर्वाण्यभीष्टानि च विन्दते ध्रुवम् इति श्रीभविष्योत्रपुराणे श्रीशनैश्चरकृत श्रीनृसिंहस्तुति सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः uh-huh <laughs> நாம் வெங்கடேச பெருமானை பிரார்த்தித்த ஸ்ரீ ஸ்ருங்கேரி ஜெகத்குரு ஸ்ரீ நரசிம்ம பாரதி சுவாமிகள் ஏற்றிய ஸ்ரீ வெங்கடேச கராவளம்பம் சொல்லலாம் நீரில் மூழ்கும் ஒருவன் தனது கைகளை உயர்த்தி தன்னை காப்பாற்ற வேண்டி கேட்கும் பாணியை கராவளம்பம் இந்த நன்னாளில் நாமும் நமது கைகளை தூக்கி கராவலம்பம் சொல்லி அவனை வேண்ட நிச்சயம் நம்மை கரையேற்றுவார் நமது கஷ்டங்களை தீர்ப்பார் மனக்குறைகள் தீரும் நமது நியாயமான நேர்மையான வேண்டுதல்களை நிறைவேற்றுவார் வெங்கடேச பெருமான் நமஸ்தான் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ வெங்கடேஷ கராவளம்போத்திரம் ஸ்ரீஷேஷல சுனிகேதன திவ்ய மூர்த்தே नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्षपरिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बम् श्रीशेषशैलसुनिकेतन दिव्यमूर्ते नारायणाच्युत हरे नलिनायताक्ष लीलाकटाक्ष परिरक्षित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् ब्रह्मादिवन्दितपदाम्बुजशङ्खपाणे श्रीमत्सुदर्शनसुशोभितदिव्यहस्तकारुण्यसागरशरण्यसुपुण्यमूर्ते श्रीवेङ्कटेशम देही करावलम्बं वेदान्तवेद्य भवसागरकर्णदार श्रीपद्मनाभकमलार्चितपादपद्म लोकैक पावन परात्पर पापहारिन् श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् लक्ष्मीपते निगमलक्ष्य निजस्वरूप कामादिदोषपरिहारकबोधदायिन् दैत्यादिमर्दन जनार्दन वासुदेव श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् तापत्रयं हरविभोरभसान्मुरारे संरक्ष मां करुणया सरसीरुहाक्ष मच्छिष्यमित्यनुदिनं परिरक्ष विष्णो मम देही करावलम्बम् श्रीजातरूपणवरत्नलसत्किरीट कस्तूरिकातिलकशोभिललाटदेश राकेन्दुबिम्बवदनाम्बुजवारिजाक्ष श्रीवेङ्कटेश मम देही करावलम्बं वन्दारुलोकवरदानवचोविलास रत्नाढ्यहारपरिशोभितकम्बुकण्ठ केयूरत्न तुविभासि दिगन्तराल श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बं दिव्याङ्गदाङ्कितभुजद्वयमङ्गलात्मन् केयूरभूषण सुशोभितदीर्घबाहो करद्वय, कामदायिन् श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् स्वामिन् जगद्धरणवारिधिमध्यमग्न मामुद्धारय कृपया करुणापयोदे लक्ष्मींश देहि मम धर्म समृद्धिहेतुं श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् दिव्याङ्गराग परिचर्चित कोमलाङ्ग पीताम्बरावृतततनुतरुणार्कभास सत्याञ्चनाभपरिदान सुपत्तु बन्द श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् रत्नाड्यधाम सुनिबद्धकटिप्रदेश माणि क्यदर्पण सुसन्निभजानुदेश जङ्गाद्वयेन परिमोहित सर्वलोक श्रीवेङ्कटेश मम देहि करावलम्बम् लोकैक पावन सरित् परिशोभिताङ्ग्रे त्वत्पाददर्शनदिने च ममागमीश, र्दं तमश्च सकलं लयमापभूमन् श्रीवेङ्कटेशम करावलंबं। करावलम्बम् कामादिवैरिनिवहोच्युत मे प्रयातः दारिद्र्यमप्यपगतं सकलं दयालो दीनञ्च मां समवलोक्य दयार्द्रदृष्ट्या मम देहि करावलम्बम् मम देहि करावलम्बम् पदपङ्कज षट्पदेन श्रीमन् नृसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवी मुरारे。श्रीवेङ्कटेशपदपङ्कजषट्पदेन श्रीमन्नसिंहयतिना रचितं जगत्यां ये तत्पठन्ति मनुजाः पुरुषोत्तमस्य ते प्राप्नुवन्ति परमां पदवीं मुरारे इति श्रीशृङ्गेरीजगद्गुरुणा श्री स्वामिना, रचितं श्रीवेङ्कटेशकरावलम्बस्तोत्रं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्